भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखम्। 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 प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। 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 प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा।
भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा। भगवत्कृपया सर्वे स्वास्थ्यं निरामयं सुखं प्राप्नुवन्तु परं शान्तिं कल्याणं परमं तथा।